जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। अउ मैं थोड़ा से अस्वस्थ हो गया हूँ संगवारी हो, काबर कि मोला पकड़ ले एकदम जोर से वाला सर्दी, हालत खराब हो गई मोर। आज एकदम दिन भर मोर दिन इसने निकल गए, इतना सिर दर्द सर्दी के मारे। अउ ठंड भी बढ़ गए ना अभी, तो वही कारण से लग गए लगथे सर्दी, पता नहीं कैसे हो गए। मोला खुद समझ नहीं आइस, मोला अचानक से सर्दी कैसे लग गई, शायद ठंड बढ़ गई ओकरे सेती होही, मौसम बदलिस तो, काबर कि बीच में एकदम गर्मी करत रहिस, फिर अचानक से ठंडी बढ़ गई। और आज तो मोर पूरा हालते खराब हो गई, एकरे सेती मोर आज ब्लॉग नहीं जा पाइस संगवारी हो, काबर कि मोर कुछ भी करे के हालत नहीं रहिस, तो मैं नहीं कर पाहूँ। और देखा तो अभी कैमरा उठाए हूँ ब्लॉगिंग शुरू करे बर, देखथो कतना दूर तक कंटिन्यू कर पात हूँ। ब्लॉग कंटिन्यू रही तो आप मन ला जरूर से देखे बर मिलही, नहीं तो फिर पता नहीं आज वो नहीं कर पाहूँ तो कुछ कहे नहीं सको। कोशिश करत हूँ तो बिल्कुल ब्लॉग शूट होही तो आप मन ला जरूर देखे बर मिलही। और एक लाइक कर दूहू, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दूहू। तो चलो ब्लॉग ला कंटिन्यू करथन, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, मैं आ चुके हूँ नीचे किचन में। अब एती बर मनमनी कुछ बनात हे, का बनात हस? मिर्ची भजिया। मिर्ची भजिया बनात हे संगवारी हो। मतलब मिर्ची भजिया बन गई है। थोड़ा सा सूर्यांश बर प्याज वाला। ओ दे, ओ दे, मिर्ची भजिया बन गए है। अभी एक बिना मिर्ची वाला प्याज बेसन भजिया। प्याजी वाला भजिया। प्याजी भजिया सूर्यांश के लिए। तो ठीक है, बने रहो ब्लॉग में, मिलथन आगे आप मन ला। संगवारी हो, ये देखो सुंदर सा जेली है ना, जेली एकदम दिखे में भी सुंदर लगत है, मैं खा के देखत हूँ, मस्त लगत, कैसे लगत? मस्त है। मस्त है काटे। माँ भी आगे हवे ट्रेनिंग से। अभी अब जाके चावल। संगवारी हो, मोर खाना पीना पूरा बन चुके हे और दादी खावत हे और पनमनी और छोटू भैया भी खात हे और मैं खाहूँ और पति देव बना को खावा तो नहीं खाऊँ बोलत हे। तो या तो काबर नहीं खावा, शाम को खाओगे कि? हाँ। संगवारी हो, सर्दी के मारे ना मोर एकदम हालत खराब हो गए हे, तेकर सेती मैं वीडियो शूट नहीं कर पाहूँ। ले देख, काला देखत हस ना? संगवारी हो, ये सब्जी ल देखत मैं जानत हूँ का साग बने कहिके। तो जान रहे हो, पहली साग चेक करत हे का बने कहिके। पहली हमू मन शादी नहीं हो रहिस ना इसने, त का कहते ना, पहली खाना खाए बर बुलाए माँ मन ह, त का साग हे? त मन साग वाग ला छोड़, भात खाए से मतलब कि कहे, नहीं साग ला बताबे तभे खाबो, ऐसे कि कहा ना, मन पसंद के नहीं रहा त नहीं खान, भाग जाना जगह ले। उसने यहू लइका करत हे, पहली सब्जी चेक करत हे। मैं खाऊँ, मैं तो रात कन बिना खाए मोर नींद नहीं आए। जब भी खानो तभे अच्छा फीलिंग आथे। तो मैं अपन लिए बना चुके हूँ रोटी। हमर हालत भी खराब हो चुके हे, तो मैं जल्दी से खात हूँ और फ्री होत हूँ संगवारी, ओकर बाद मिलहूँ। आगे नाश्ता संडे के, ठीक है, निकालत हूँ, एकदम अजीब लगत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी रात के 10 बज चुके हो, मैं खाना पीना खा के आ गए हूँ पर रूम में, और मैं थोड़ा बहुत ही ब्लॉग शूट कर पाऊँ। सर्दी खांसी के कारण से ना मोला थोड़ा सा अच्छा नहीं लागत है, तो मैं ज़्यादा ब्लॉग नहीं शूट कर पाऊँ। तो सोचे संगवारी मन से गोठ बात कर लेथों, काबर कि बहुत सारा संगवारी मन के अक्सर ये कहना रथे, मोला कमेंट करथे कि दीदी तोर बात ला सुन के ना मोला सच में बहुत ही अच्छा लागथे। और अक्सर संगवारी मन मोला कमेंट कर रथे कि तोर बात ला सुन के दीदी हमार दिन बहुत अच्छा हो जाथे, चेहरा में स्माइल आ जाथे, खुशी हो जाथे। तो आप मन के कमेंट ला पढ़ के मैं भी बहुत खुश होथों संगवारी, मोला भी बहुत खुशी मिलथे कि मैं कोई आप मन ला, मोर जरिए आप मन अगर खुशी मिलथे तो मोला वो बात के ज़्यादा खुशी है कि आप मन चलो खुश तो होथो। और भगवान से यही प्रार्थना है कि आप हमेशा ऐसे खुश रहो, हैप्पी रहो, मुस्कुराते रहो और अपन हर दिन ला एंजॉय करो संगवारी हो, है ना। तो मैं आप मन करा कुछ गोठ बात करे बर बैठे हवं और बात ला शुरू करथन, ज़्यादा बात नहीं करन, नहीं तो आप मन अचकटा जाहू। तो पिछले शॉपिंग वाला ब्लॉग मन में बहुत भर भर के कमेंट आए, बहुत सारा सवाल है आप मन के मन में, बहुत सारा क्वेश्चन है, वो सबके सवाल के जवाब मैं आज क्लियर कर दूँ। और कमेंट में जवाब नहीं दे पा रहे हूँ, ओकर भी कुछ रीजन रहिस, कारण रहिस हे। मैं अक्सर आप मन ला बोलथों संगवारी हो कि कुछ कारण के वजह से मैं आप मन ला कोई चीज ला नहीं बता पाऊँ और सही समय आए पर भी बता देथों करके। तो समझ लो सही समय आ चुके हे और मैं आप मन ला बता दूँ आज आप सबके सवाल के। तो मैं बोले रहा ना कि दो अलग अलग खास में शादी होने वाला है करके। तो सबसे पहली तो बताथों कि मोर मामा घर शादी होने वाला है, मोर मामा के बेटी और बेटा के। तो हमन ह वहाँ शादी में जाबो मोर मामा घर, है ना। तो आप मन ला वहाँ मोर मामा फैमिली से मिले के मौका मिलही, नानी, मामी, मामा, मौसी, मौसा, बड़ी माँ, भैया, भाभी, बहुत सारा रिलेटिव से मन से मिले के मौका मिलही। वैसे आप मन कोई कोई संगवारी मन जो मोर शुरू से वीडियो देखत हो ना, ओमन ह तो मिल चुके होहू, लेकिन जे मन नया होहू, जे मन हाल ही मोर चैनल में जुड़े होहू, ओमन ला तो अभी देखे के अउ जाए के मौका मिलही। अउ कौन कौन संगवारी मन ह शुरू से मोला देखत हो, जब से मैं ब्लॉग बनात हो, फर्स्ट ब्लॉग से देखत हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ कौन कौन संगवारी मन ह ना, मैं ब्लॉग नहीं भी बनात रहूँ तब से जानत हो, तहू मन बताहू मोर बहिनी के चैनल के थ्रू या मोर भाई चैनल के थ्रू। और कौन कौन संगवारी मन अभी नवा हरो, अभी अभी के संगवारी हरो, तहू मन कमेंट करके जरूर बताहू, है ना। तो हमन संगवारी हो, अभी हाल ही में शादी होने वाला है, शायद जब तक ये ब्लॉग ला आप मन देखत हो, कल परसों से है ना, मोर मामा घर के जो शादी है ना, वो स्टार्ट हो जाही। तो आप मन जब ये ब्लॉग ला देखो ना, कल या परसों, तो वो शादी स्टार्ट हो जाए रही। तो शादी में जाबो, फुल एंजॉय करबो संगवारी हो। आप मन भी चलहू मोर संग में, काबर कि आप मन भी जाथो ना, तो मोला ऐसे लगथे कि अतना सारा मोर संग चलिस हे, आप मन भी चल देथो, तो आप मन ला भी ऐसे लगथे कि हाँ, दीदी जी हाँ जात हे, हमू मन जाथन, शादी एंजॉय करत हन, ऐसे करके आप मन ला भी फीलिंग आत होही। और दूसरा, सबसे मोस्ट इम्पोर्टेंट बात, सबसे ज्यादा भर भर के कमेंट आए रहिस कि दीदी, हंसा दीदी की शादी कब होही, दिशा दीदी के भी शादी होने वाला है का, हंसा दीदी और दिशा दीदी की शादी कब होही, ऐसे करके ना बहुत सारा कमेंट आए। तो हाँ संगवारी हो, हंसा के और दिशा के दोनों के शादी होने वाला है हाल ही में। कब होने वाला है वहू ला बता देथों, अभी यही महीना होने वाला है, मतलब फरवरी में ही होने वाला है ओकर मन के शादी। लेकिन डेट ला मैं नहीं बता पात हूँ, डेट वो आप मन ला बहुत जल्दी पता चल जाही, मतलब कुछ दिन में आप मन ला पता चल जाही कि डेट कब हरे तेला। और कुछ कुछ मन ला तो शायद पता भी होही, जे मन हा एक दूसरा से फ्रेंड सर्कल से मतलब पहचान के होही ना, मतलब पता भी होही कि शादी एकदम फिक्स कौन सा डेट में होने वाला है। लेकिन आप मन ला कुछ ही दिन के अंदर पता चल जाही, लेकिन यही महीना ही होने वाला है शादी हंसा। संगवारी हो, तो दिशा और हंसा के शादी होने वाला है हाल ही में, तो फुल एंजॉय करबो, धमाल करबो, नाचबो कूदबो। और आप मन भी मोर संग में एंजॉय करू, शादी के हर पल हर मोमेंट ला एंजॉय करू। आप मन ला भी शामिल होए के मौका मिली शादी में मोर वीडियो के जरिए, है ना। फुल एंजॉय करू संगवारी हो। और अपन खुद खास रिलेटिव में शादी रथे ना, अपन खुद के घर परिवार में, तो और ज्यादा मजा आथे, काबर कि हर मोमेंट ला एकदम एंजॉय करबे। घर के शादी के बात ही अलग रथे संगवारी हो। और हमन है ना अपन बुआ मन से मतलब एकदम वो है, कई झन मन जैसे रथे ना कि ममा फूफू के बहिनी में इतना ज्यादा प्रेम लगाव नहीं रहा है, लेकिन हमन मन के में वैसे नहीं, हमन एकदम ज्यादा ही मतलब वो है ना एकदम सग्गे बहिनी वाला, जैसे कि एकदम सग्गे बहिनी मन में जो लगाव रथे एक दूसरा के प्रति, वैसने ही है हमर मन के में एकदम। आप मन देखत भी हो वीडियो में कि हमन, मतलब कई झन ला तो पता भी नहीं रहा कि बुआ के बेटी ऐसे करके नहीं पता रहे, कई झन ला ऐसे लगथे कि एकदम सग्गे वाला बहिनी हरे करके, काबर कि हमन वैसने ही रहथन। जैसे वंदना और मैं, वंदना मोर चाचा के बेटी हरे, लेकिन बहुत झन ला नहीं पता रहे कि ओकर चाचा के बेटी, मतलब देखने वाला ले सकथे एकदम सग्गे वाला बहिनी हरे, और वैसे सग्गे ही हरन, लेकिन एकदम सग्गे वाला, जैसे रेशमा ओमे एकदम सग्गे बहिनी है ना, वंदना मोर चाचा के बेटी हरे, त हमन सब बहिनी मन ऐसे रहथन कि अगला ला पता ही नहीं चले कि हमन कौन कौन काकर बहिनी, एकदम सग्गे वाला, ऐसे कंफ्यूज में रहथे बहुत सारा झन, मन ला पता ही नहीं चले। तो काबर कि हमन वैसने एकदम लगाव है एक दूसरा के प्रति। और आप मन ह भी कौन कौन इसने मतलब अपन फैमिली मेंबर से एकदम ज्यादा लगाव है, कमेंट में बताहू। कई झन ऐसे रहथे ना कि चाचा के बेटी मन से मतलब कोई कनेक्शन ही नहीं रहा, कोई लेना देना ही नहीं रहा। कई झन के परिवार में मैं देखथों, मतलब बहिनी हो के भी ऐसे दूरी रथे ओकर मन के बीच में कि फ्रेंड सर्कल भी नहीं रहा, दोस्ती भी नहीं रहा। बहिनी वाला फीलिंग होना तो दूर के बात, पड़ोसी वाला फीलिंग भी नहीं रहा है, बहुत झन मैं देख चुके हों। लेकिन हमन एकदम मतलब घर एकदम ज्यादा एक दूसरा के प्रति लगाव है हमन ला, बहुत अच्छा लगथे और बहुत मजा आथे जब एक साथ होथन ना, तो बहुत खुशी होथे उस चीज के, फुल एंजॉय करथन ना। वो अभी है दिशा और हंसा के शादी होही तो फुल एंजॉय करबो, आप मन भी करू, है ना। तो आप मन ला सबो सवाल के जवाब मिल गे संगवारी हो। अउ मोला पता है एकर बाद भी भर भर के क्वेश्चन है कि दिशा कहाँ ससुराल जाथे, हंसा दीदी का। हंसा के ला तो बहुत झन मन जानत ही, पलारी में जाही पास में करके, लेकिन हाँ, दिशा के लिए क्वेश्चन है कि दिशा कहाँ ससुराल जाथे। तो ये बात ला मैं तभे लीक करूँ जब मोला दिशा परमिशन दिही, ठीक है, ये बात ला बताए के। अगर दिशा परमिशन दिही ना कि वो बोली कि हाँ बता सकथस तब मैं बताहूँ, नहीं तो संगवारी हो माफ कर दूँ, नहीं बता सकूँ, ठीक है। या फिर हो सकथे दिशा खुद बताही अपन जरिए, तो आप मन ला ज़्यादा अच्छा लगही, है ना। अउ आप मन ला ना बहुत जल्द दिशा के ससुराल ब्लॉग भी देखे बर मिलही संगवारी हो, काबर कि दिशा ससुराल चल दिही ना, तो आप मन कंटिन्यू बने रहू ओकर चैनल में, एंजॉय करू फुल ओकर ससुराल ब्लॉग ला, मजा आही आप मन ला। और आप मन ओकर ससुराल में आप मन ला भी जाए के मौका मिलही ओकर संगे संग में, है ना। तो फुल एंजॉय होही, मजा आही। अब मोला तो सोच के ही मजा आ गे। और आप मन ह जरूर बताहू संगवारी हो, आप मन ला कोन कोन ला पहले से पता रहिस कि दिशा के शादी होने वाला। वैसे बहुत झन ला मन ऐसे इनडायरेक्टली पता चल गे रहिस हे बर्थडे के समय से, हमन बर्थडे में इनडायरेक्टली बता दे रहेन कि दिशा के लास्ट बर्थडे, मतलब ओकर शादी ही होने वाला है कॉमन सेंस से। तो फुल मजा आने वाला है संगवारी हो। मैं तो सच में सब एकदम जोरों शोरों से तैयारी में लगे हैं, सब बहिनी मन शॉपिंग करत हे फुल भर भर के, शादी होने वाला है करके। और मैं भी करत हूँ भाई, काबर कि बहिनी मन के शादी है तो मजा ही अलग है, बात ही अलग है ना। अउ आप मन जरूर बताहू कि आप मन ह अपन चाचा के बेटी, अपन बुआ के बेटी, मामा के बेटी मन से कतना जुड़े हो, कतना लगाव है, कतना प्यार है, कतना फ्रेंडशिप है एक दूसरा के प्रति, जरूर से बताहू कमेंट में संगवारी हो। और रखे भी करो, अच्छा बात है अपन बहिनी मन से जुड़ के रहना, ओकर मन से लगाव करना। एक बेस्ट फ्रेंड बनाना है ना तो अपन बहन ला ही बनाहू। और मैं तो हमेशा ही बताथूँ, मोर कुछ भी एकदम पर्सनल से पर्सनल बात सिर्फ अपन बहिनी मन के लिए तक ही लीक करथों मैं ह। और बहिनी मन ही बेस्ट फ्रेंड होथे संगवारी हो, बहिनी मन ही सच्चा दोस्त हो सकथे, उही मन ह हर सुख दुख के साथी भी होथे। तो ठीक है संगवारी हो, ब्लॉग ला ज़्यादा लंबा नहीं करो, इकर एंड करथों। आगे मस्त धमाकेदार ब्लॉग देखे बर मिलही, तो चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करो तो करके रख ले रहा, जल्दी से नोटिफिकेशन पहुंच जाही आप मन करा। कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। मिलथों नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।